नमस्कार, मैं विवेक शर्मा और आप देख रहे हैं उत्तर बंगाल एवं सिक्किम का लीडिंग नंबर 1 न्यूज चैनल के लाइव। आज के मुख्य समाचार का प्रस्तुत करता है माउंट कॉनिफर स्वीट्स एंड स्पा, 5 डॉक्टर एस.एन. दास रोड, अपोजिट रिंग मॉल, दार्जिलिङ। संजीवनी फसल को सुरक्षा कवच किसानहरूको निम्ति वरदान। वेबल कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर, ऑपोजिट सिलीगुड़ी कॉलेज, गेट नंबर 2, कॉलेज पाड़ा, सिलीगुड़ी। टीना का घर बनाने का टोटल समाधान, बाजार भाव से हमारे यहाँ किफायती दाम। International Furniture, unbeatable price. Visit a Royal Oak store today. घर के फर्श की चमक को रखे बरकरार, जीप्स निमोल नीम हर्बल के साथ। At Veda School of Languages, VSL in association with HNA, Arms Incorporation, Japan. बस डाउनलोड करें और होलसेल में कपड़ों की शॉपिंग करें A से Z तक। पहाड़ पर भाजपा उम्मीदवार को लेकर सहयोगी दल GNLF ने जताई नाराजगी। भारतीय जनता पार्टी द्वारा पहाड़ की 2 सीटों पर अपने उम्मीदवारों की घोषणा से उसके सहयोगी दल GNLF नाखुश दिख रहा है। भाजपा ने पहाड़ के करसंग एवं कालिंपोंग विधानसभा सीटों के लिए अपने उम्मीदवारों का ऐलान किया। इसके साथ ही भाजपा की ओर से कहा गया कि दार्जिलिंग सीट सहयोगी दलों के लिए छोड़े जाने की बात कही गई। इधर मीडिया से बातचीत करते हुए GNLF के नेता महेंद्र छेत्री ने बताया कि पार्टी की केंद्रीय कमेटी की बैठक के बाद इस बारे में निर्णय लिया जाएगा। उन्होंने कहा कि इस बैठक में भी उम्मीदवारों के बारे में निर्णय लिया जाएगा। उन्होंने कहा दिल्ली बैठक में उनके नेता ने भाजपा के समक्ष जो प्रस्ताव रखा था उसके अनुरूप उम्मीदवारों का ऐलान नहीं किया गया है। छेत्री ने कहा कि वे लोग चाहते हैं कि पहाड़ की विधानसभा सीटों पर ऐसा उम्मीदवार दिया जाए जिसे पार्टी के सभी कार्यकर्ता स्वीकार कर ले। না আমাদের পার্টিগতভাবে আমাদের পার্টির প্রেসিডেন্ট যেটা দিল্লি বৈঠকের সঙ্গে একটা আমরা প্রপোজাল দিয়েছিলাম, সেই প্রপোজালের অনুযায়ী সেই লিস্টটা হয়নি, তার কারণে অসন্তুষ্টি। আমরা চেয়েছি যে এই ক্যান্ডিডেট যেন পাহাড়ে কার্সিয়াং আর কালিম্পংয়ে যেন ভালো ক্যান্ডিডেট দেখ। এই ক্যান্ডিডেট প্রকৃতিতে আমাদের যে ক্যাডাররা আছে, আমাদের নিচু স্তরে যারা কর্মীরা আছে তারা যেন সবাই মেনে নেয়। এই পরিপ্রেক্ষিতে আমরা ক্যান্ডিডেট বলেছিলাম, তো পরিপ্রেক্ষিতে বিজেপি দেয়নি, তার জন্যই অসন্তুষ্টি। আমরা আজকে রাত্রে কেন্দ্রীয় কমিটি ঠিক করবে, বসে আমাদের আগামী দিনে পার্টির ডিসিশনটা জানাবে। না সমর্থন চাইলে তো হবে না, ওকে তো এর আগে চিন্তা করতে হবে GNLF কীভাবে টর্চার করেছে। GNLF তো এর আগে যখন 2007-এ আন্দোলন করেছিল, তখন সুভাষ ঘিসিং থেকে শুরু করে সাধারণ কর্মীরা পর্যন্ত গৃহ ত্যাগ করে 7 বছর বাইরে কাটিয়েছে, শিলিগুড়িতে কাটিয়েছে, অনেকের ঘর জ্বালিয়েছে, অনেক ওখান থেকে বিতাড়িত, সোশ্যাল বয়কট পর্যন্ত করেছে। ওই অবস্থা ও কীভাবে চায় এখন লজ্জা ছাড়া ওসব আবেদন করতেছে না। ওই সময় একটা পরিপ্রেক্ষিতে ছিল, ওই সময় বলেছিলাম আমরা যে গোর্খা একটা দেখাতে হবে। ওই পরিপ্রেক্ষিতে আমি এক জায়গায় জমা হয়েছিলাম 2019-এ ইলেকশনে, কিন্তু আজকে এই পরিপ্রেক্ষিতে নেই, এই পরিপ্রেক্ষিতে এটা দাঁড়ায় না। ওই সময় আমরা চেয়েছিলাম, অথবা ওরাও চেয়েছিল যে একটা গোর্খা একটা দেখাতে হোক। একার জন্য 2019-এর সময় আমরা সমর্থন দিয়েছিলাম আমাদের ভারতীয় জনতা পার্টির ক্যান্ডিডেটকে। সবাই ওর একই মঞ্চে এসেছিলো, সব পার্টি, আর GNLF এসেছিলো একই মঞ্চে। এর মধ্যে কোনো নাই তো, সেটাই আগামী দিনে আমরা ঠিক করবো। আজকে রাত্রে মিটিং আছে, এটা বেরোতে কাল সকালের মধ্যে ক্লিয়ার হয়ে যাবে। कूच बिहार में भाजपा नेता का फंदे से लटकता शव बरामद, हत्या का आरोप। विधानसभा चुनाव से 2 सप्ताह पहले कूच बिहार के दिनहाटा में भाजपा के नगर मंडल अध्यक्ष अमित सरकार का फंदे से लटकता शव बरामद किए जाने की घटना को लेकर कूच बिहार में भारी तनाव देखा जा रहा है। बुधवार सुबह दिनहाटा शहर के डंगबाली पाड़ा में पशु अस्पताल के भीतर घर के बारामदे में भाजपा नेता का फंदे से लटकता शव बरामद किया गया। भाजपा ने अमित सरकार की हत्या करने का आरोप लगाया है। भाजपा नेताओं ने इस घटना में तृणमूल नेताओं के जुड़े रहने का दावा किया है। इन नेताओं ने कहा, भाजपा का जनाधार बढ़ता देख तृणमूल कांग्रेस बौखला गई है। तृणमूल कांग्रेस किसी तरह भाजपा को रोक नहीं पा रही है, इसलिए अब हत्या की राजनीति शुरू कर दी। যে খুন এবং পরিকল্পিত খুন সেটা বুঝতে কারো কোনো অসুবিধা থাকে না। দিনহাটা শহরে বিজেপির কার্যকর্তাদের ঘরে ঢোকানোর পরিকল্পনা, এখানকার যিনি বিধায়ক, আমি সরাসরিভাবে বলছি যে এখানকার যিনি বিধায়ক, এই পরিকল্পনা তারও অংশের মধ্যে পড়ে। তার এটা নোংরামি একদম পরিষ্কার বললাম, এটা খুন, এটা অন্য কিচ্ছু না। তিনি বিজেপির কার্যকর্তাদের এতদিন পর্যন্ত মারধর করেছে, এখন দেখছে মারে কাজ হচ্ছে না, তিনি খুন করে ভয় দেখালেন
বিজেপির কোনো কার্যকর্তা রাস্তা থেকে সরবে না, এটা যেন তৃণমূল কংগ্রেস জেনে রাখে। ওরা ঘরে ঢুকাতে যাচ্ছে, ঢুকবো না ঘরে, কোনো সময় ঢুকবো না। বিজেপির একটা কার্যকর্তা রাস্তায় নামবো। আরো আন্দোলন প্রতিবাদ পরিষ্কার। এই এলাকার যত সিসিটিভি আছে, যতবার যে কল করেছে তাকে, সে লাস্ট কোথায় ছিল, সমস্ত কিছু ট্র্যাক লোকেশন করে তার পুরোটা অংশটা এখানে শেষ করতে হবে। এবার আমি ধরেই নিলাম যে খুন যদি হয় তাহলে কতগুলো প্রশ্ন আসছে, যেটা 11টা নাগাদ তাকে বাড়ির থেকে দুজন বেঁধে নিয়ে যায়। সেই দুজন কারা, তারা নিয়ে তাকে কোথায় যায়? আমাদের কাছে খবর আছে যে তাকে নিয়ে এমপির বাড়িতে নিয়ে যাওয়া হয়, সেখানে তাকে প্রচণ্ড অপমান করা হয় সবার সামনে। তারপরে সে আবার 12:30টার সময় 1টা নাগাদ বাড়ি থেকে আসে, খাওয়া দাওয়া করে, ঘরে শুতে চলে যায়। এবার রাতে বেরিয়ে গেছে, বাড়ির লোকরা টের পেল না, বাড়ির লোকরা জানতে পারল না। কিন্তু যেটা খবর পেয়েছি যে ওদের ঘর থেকে বেরোবার সময় ঘরে তালা মারে, পরের গেটে তালা মারে, তারপরে বেরো। এবার যদি ধরে নিই কেউ ডেকেছে বলে গেছে, এক হচ্ছে নিজের থেকে বেরিয়ে গেছে, আর যদি কেউ ডেকেছে বলে গেছে তাহলে তো নিশ্চয়ই পরিচিত লোক ডেকেছে বলে গেছে, এমন পরিচিত যে ডাকে যেতে বাড়ির লোককে বলার কোনো প্রয়োজন নেই, সেই জন্য বেরিয়ে গেছে। আর তৃণমূলের কেউ যদি ডাকতো তাহলে তো ওকে জোর জবরদস্তি করে ধরে নিয়ে আসতো, তাহলে তালা মারার সময় থাকতো না। এই যে ব্যাপারগুলো পুলিশ তদন্ত করে দেখুক পুরো ঘটনাটা, যে কারা দুজন ওকে নিয়ে গেল, কারা বাড়ি এসে পৌঁছে দিল, কোথায় নামালো, বাড়িতে এসে খাওয়া দাওয়া করার পরে আবার রাতে যে বেরোলো সেটা একা বেরোলো নাকি কেউ তাকে ডেকে নিয়ে গেছে সেটার জন্য বেরিয়েছে। যারা এই ধরনের অভিযোগ করছে যে খুন হয়েছে, তৃণমূল কংগ্রেস খুন করেছে, ওরা তো রাজনৈতিক ফায়দা তুলবার জন্য এই কথাগুলো বলছে। তৃণমূল কংগ্রেস খুন করবে, তাকে বাড়ির থেকে ধরে নিয়ে এসে টানতে টানতে নিয়ে আসবে বা যে করেই নিয়ে আসবে, চিৎকার করবে না? বাড়ির থেকে তো বেরিয়ে আসছে, এটা তো সবাই জানে, বাড়ির লোকেরাও বলছে বাড়ির থেকে বেরিয়ে এসছে। তাহলে বাড়ির থেকে যদি কেউ বেরিয়ে আসে, অত দূর রাস্তায় এসছে, 1/2 কিলোমিটারের উপরে, তাহলে তার চিৎকার কেউ শুনতে পেল না। भारतीय जनता पार्टी प्रत्याशी शंकर घोष कर रहे धुआंधार प्रचार। राज्य के साथ साथ सिलीगुड़ी नगर निगम में होगा भाजपा का शासन, लोगों की समस्याओं का होगा जल्द समाधान, ये बातें कही है प्रत्याशी शंकर घोष ने। सिलीगुड़ी विधानसभा के भाजपा उम्मीदवार शंकर घोष जोरदार तरीके से चुनाव प्रचार कर रहे हैं। पूर्व वामपंथी नेता व सिलीगुड़ी के कोने कोने से वाकिफ शंकर घोष अपने समर्थकों के साथ दिन प्रतिदिन सुबह से ही चुनाव प्रचार शुरू कर देते हैं। चुनाव प्रचार के दौरान शंकर घोष ने कहा, अब पश्चिम बंगाल में वास्तव में विकास होगा। नगर निगम, राज्य व केंद्र में एक ही पार्टी का शासन होने के बाद सिलीगुड़ी एवं पश्चिम बंगाल में विकास में तेजी आएगी। बता दें कि 18 मार्च को उम्मीदवार के तौर पर उनके नाम के ऐलान के बाद से वे चुनाव प्रचार में जुट गए हैं। बुधवार को वे तराई स्कूल मैदान में सुबह की सैर के लिए पहुंचे और लोगों से बातचीत की और उनका आशीर्वाद लिया। बाद में मीडिया से मुखातिब होते उन्होंने कहा, केंद्र में भाजपा की सरकार है, राज्य में इस बार भाजपा की सरकार बनने जा रही है। विधानसभा चुनाव के बाद सिलीगुड़ी नगर निगम का चुनाव होगा। नगर निगम में भी भाजपा बोर्ड बनाएगी। तीनों मोर्चे पर भाजपा की सरकार होने के बाद लोगों की समस्याओं का शीघ्र समाधान होगा। প্রচারে 18 তারিখ প্রার্থীপদ ঘোষণা হওয়ার পর থেকে আমরা প্রচার করছি। সেই হিসাবে একটা অদ্ভুত জিনিস লক্ষ্য করেছি, মানুষের মনের মধ্যে চোখে একটা এই যে একটা বদ্ধ অবস্থা আছে, এই বদ্ধ অবস্থা থেকে পরিবর্তন করার জন্য যে মানুষ যে দৃঢ় প্রতিজ্ঞ, সেটা কিন্তু তাদের চোখের বা মুখের ভাষা দেখলেই বোঝা যায়। এবং যে স্বতঃস্ফূর্ততা দেখেছি, সেই স্বতঃস্ফূর্ততার উপরে ভিত্তি করে এটুকু বলতে পারি যে শিলিগুড়িতে শুধু বিধানসভায়
নির্বাচনে পরিবর্তন আসছে তা নয়, রাজ্যে নতুন সরকার গঠন করা হচ্ছে ভারতীয় জনতা পার্টি, তার পাশাপাশি শিলিগুড়ি আরও আরেকটি পরিবর্তনের জন্য অপেক্ষা করছে। সেই পরিবর্তনটি হচ্ছে শিলিগুড়ি মিউনিসিপ্যাল কর্পোরেশনে বিজেপির বোর্ড গঠন হওয়ার পক্ষে পরিবর্তন। ফলে স্বাভাবিকভাবেই এই পরিবর্তন মানুষ স্বাগত করছে এবং পরিবর্তনের পক্ষে কথা বলছে। আমরা আশাবাদী যে মানুষের এই শুভেচ্ছা এবং ভালোবাসা নিয়ে আমরা এগিয়ে যেতে পারব। जिला स्तर पर भाजपा ने जारी किया चुनावी घोषणा पत्र। दार्जिलिंग जिला भाजपा ने मंगलवार को पार्टी का घोषणा पत्र जारी किया। सोनार बंगाल के संकल्प के साथ भाजपा ने चुनावी घोषणा पत्र प्रकाशित किया। सिलीगुड़ी में भाजपा के पार्टी कार्यालय में आयोजित संवाददाता सम्मेलन में भाजपा के चुनावी घोषणा पत्र जारी किया गया। भाजपा के चुनावी घोषणा पत्र में महिलाओं को सरकारी नौकरी में 33% संरक्षण, 7वां वेतन आयोग की सिफारिश लागू करना, महिलाओं की सुरक्षा, युवाओं के लिए रोजगार समेत कई वादे किए गए हैं। इस अवसर पर भाजपा नेता तरुण गुप्ता, खुशबू मित्तल, कमल घोष, रणवीर मजूमदार, अमित लाल चक्रवर्ती सहित अन्य भाजपा नेता उपस्थित थे। অর্থাৎ নরেন্দ্র মোদীজির যে স্বপ্নের প্রকল্প স্টার্টআপ, সেই স্টার্টআপ প্রকল্পে যারা আসতে চাইছেন তাদের জন্য 50 লক্ষ টাকা অবধি লোন দিচ্ছে দেবে সরকার, যেখানে ভর্তুকি যুক্ত লোন, অর্থাৎ যে লোনে দেখা যাচ্ছে সাবসিডি পাওয়া যাবে, সিঙ্গেল উইন্ডো ছাড়পত্র এবং 3 বছরের জন্য 100% কর ছাড়, অর্থাৎ এটাকে গ্রিন বেল্ট বলা হচ্ছে, 100% কর ছাড় দেওয়া হবে তাদের জন্য। পরবর্তী যে বিষয়ে আলোচনা করব সেটা হলো এবার সবার বিকাশ, এবার বিজেপি। রাজ্য জুড়ে অন্নপূর্ণা ক্যান্টিন স্থাপন করা হবে, যেখানে দিনে 3 বার 5 টাকায় খাবার পাওয়া যাবে। পিডিএসকে সার্বজনীন করে সমস্ত নাগরিকদের কাছে পৌঁছে দেওয়া হবে। পিডিএস অর্থাৎ রেশন ব্যবস্থা। যোগ্য পিডিএস সুবিধাভোগীদের জন্য ভর্তুকিযুক্ত রেশন, চাল বা গম প্রতি কেজি 1 টাকা, ডাল প্রতি কেজি 30 টাকা, লবণ প্রতি কেজি 3 টাকা এবং চিনি প্রতি কেজি 5 টাকা। প্রথম মন্ত্রিসভার বৈঠকে নাগরিকত্ব সংশোধন আইন সিএএ প্রয়োগ। মুখ্যমন্ত্রী শরণার্থী কল্যাণ প্রকল্পের মাধ্যমে শরণার্থী পরিবারকে 5 বছরের জন্য ডিবিটিআর এর মাধ্যমে 10,000 এবং অন্যান্য প্রাথমিক সুযোগ সুবিধা দেওয়া হবে। মতুয়া দলপতিদের মাসিক 3,000 টাকা করে পেনশন। বাকি বিষয়গুলো আমাদের যিনি স্পোর্টস পার্সন রয়েছে ওনারা একে একে প্রত্যেকটি বিষয়কে সম্বন্ধে আপনাদেরকে অবগত করবেন। এবার যেটা বিষয়, এবার অর্থনৈতিক উন্নয়নে এবার বিজেপি সোনার বাংলা অর্থনৈতিক পুনর্জীবন টাস্ক ফোর্স গঠন করা হবে। ইনভেস্ট বাংলা স্থাপন করে বিনিয়োগকারীদের স্বচ্ছ ও সব কিছু সমাধানের জন্য ওয়ান স্টপ সলিউশন ব্যবস্থা নেওয়া হবে। সহযোগের ব্যবস্থা করার লক্ষ্য পশ্চিমবঙ্গকে শীর্ষ 3 নম্বর রাজ্যে নিয়ে আসার লক্ষ্য। ক্ষুদ্র, অতি ক্ষুদ্র ও মাঝারি ব্যবসাগুলিকে প্রথম 5 বছরের জন্য 2 টাকা প্রতি ইউনিট বিদ্যুৎ সরবরাহ। ক্ষুদ্র, অতি ক্ষুদ্র ও মাঝারি ব্যবসায়ীগুলিকে 100% ক্রেডিট গ্যারেন্টি কভার সহ 10 লক্ষ পর্যন্ত জামানত মুক্ত লোন দেওয়া হবে। স্মার্ট আপ ব্যবসার জন্য প্রতি 5 বছর করে মকুব, 4টি মেগা ফুড পার্ক, 10টি ছোট ফুড পার্ক, 1টি চা পার্ক, 2টি সি ফুড ফিশিং পার্ক স্থাপন। হ্যান্ডলুম জন্য 4টি বস্ত্র এবং হ্যান্ডিক্রাফটের জন্য 1টি হস্তশিল্প কেন্দ্র। सिलीगुड़ी के प्रमुख मार्गों पर पुलिस की नाका चेकिंग। शांतिपूर्ण चुनाव संपन्न कराने के लिए चुनाव आयोग की ओर से विभिन्न उपाय किए जा रहे हैं। शहर में पैरामिलिट्री फोर्सेस के जवान के रूट मार्च के साथ ही पुलिस प्रशासन की ओर से नाका चेकिंग जारी है। सिलीगुड़ी शहर के अंदर और बाहर विभिन्न स्थानों पर लगातार नाका चेकिंग की जा रही है। पुलिस शहर में घुसने वाले मुख्य मार्गों पर वाहनों को रोककर उसकी सघन जांच कर रहे हैं। इस बात की जांच की जा रही है कि वाहन में कोई प्रतिबंधित सामान तो नहीं ले जा रहा है। मैदानी इलाकों के साथ साथ पहाड़ी इलाके में भी प्रशासन जांच को लेकर पूरी सक्रिय दिख रही है। इस बीच पुलिस प्रशासन को सिलीगुड़ी से दार्जिलिंग जाने वाले रास्ते में शालबारी में सड़क पर वाहनों को रोककर और उसकी जांच करते देखा गया। लेते हैं छोटा सा ब्रेक, फिर मिलेंगे ब्रेक के बाद। अब वक्त आ गया है अपने सपनों को एक नई पहचान देने का। अवेबल कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर आपके लिए लेके आए हैं डिप्लोमा एंड कोर्सेज जैसे इंग्लिश स्पीकिंग कोर्स, सॉफ्टवेयर एप्लीकेशन, फाइनेंशियल अकाउंटिंग, टैली, जावा, HTML, DTP, C++,
पाइथन जैसे बहुत से कोर्सेज एंड डिप्लोमा और आपको मिलेगा होलोग्राम शील्ड सर्टिफिकेट गवर्नमेंट ऑफ वेस्ट बंगाल अंडरटेकिंग, जो आपके हर सपने को देगा एक नई उड़ान। वेबल कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर, ऑपोजिट सिलीगुड़ी कॉलेज, गेट नंबर 2, कॉलेज पाड़ा, सिलीगुड़ी। घर के फर्श की चमक को रखिए बरकरार जीप्स निमोल नीम हर्बल के साथ, क्योंकि निमोल हर्बल नीम घर को साफ ही नहीं रखता बल्कि 99.9% जर्म्स और बैक्टीरिया का जड़ से सफाया भी करता है। घर को स्वच्छ बनाइए, आप भी अपनाइए जीप्स निमोल। वॉलपेपर्स डन। अब फैन स्टाइलिश और हाईटेक होना चाहिए। फैन तेज चले पर मीटर नहीं। सूर्या फैंस चाहिए आपको। सूर्या फैंस स्टाइलिश, डस्ट फ्री और हाई टेक, चली हवा सूर्या की। माउन्ट कनिफर स्वीट्स एन्ड स्पाले अब बिहे बटुल पार्टी वा कुनै उत्सव मनाउन परे दरबार ब्याङ्क्वेट हल अनि बोट रुमको व्यवस्था गरिदिएको छ। हल अत्यन्तै फराकिलो भएकोले सुविस्तासँग आफ्नो उत्सव मनाउन सक्नुहुनेछ। भीडभाडको सामना गर्नु पर्दैन। 3000 र 1000 स्क्वायर फिटको यस हलको उपयोग दर रुपैयाँ 399 देखि सुरु गरिएको छ। सम्पर्क ठेगाना माउन्ट कनिफर स्वीट्स एन्ड स्पा, 5 डाक्टर एसएन दास रोड, अपोजिट रिङ मल, दार्जिलिङ। Are you dreaming to wake up under the calming Turkish skies? Make it a reality and bring home the Turkish collection from Royal Oak. Just a click away. International furniture, unbeatable price. Visit a Royal Oak store today. 50 से 70% कम कीमतों पर ऑर्किड बिल्डिंग, ऑपोजिट वेघा सर्कल, 2.5 माइल, सेवक रोड, सिलीगुडी। जैविक राज्य सिक्किमको अनुपम उपहार सञ्जीवनी, विश्वकै पहिलो कीटनाशक औषधि जसको एकै स्प्रेले भ्याक्सिन सरह काम गर्छ र फसलमा लाग्ने विभिन्न भाइरस, ब्याक्टेरिया र फंगसबाट हुने समस्त रोगहरू साथै पातको रस चुस्ने किराहरू समेत नियन्त्रण गर्छ, जो रासायनिक कीटनाशक भन्दा अझै किफायती र प्रभावकारी छ। फसल कुनै होस्, रोग कुनै पनि होस्, एकपल्ट अवश्य प्रयोग गर्नुहोस्, सोचे भन्दा बढी लाभ पाउनुहुनेछ। सञ्जीवनी फसलको सुरक्षा कवच, किसानहरूको निम्ति वरदान। Looking for an opportunity to work in Japan? We have exciting employment opportunities, especially in industries like nursing, caregiver, manufacturing and construction. Advantages of working in Japan: better pay packages, better quality of life, better employee welfare and protection, high professionalism and work ethics, respect and dignity of labor, learning the best technology in the world. That is where we come in at Veda School of Languages, VSL, in association with HNA, Arms Incorporation, Japan. Call us at 9911 546021. क्या आपके कपड़ों का बिजनेस है और आप दुकान में भीड़ भाड़ से बहुत परेशान हैं और सामान लाने का समय नहीं है? तो समझो आपकी टेंशन खत्म। अब डाउनलोड करें A से Z तक ऐप, इंडिया का अपना होलसेल शॉपिंग ऐप। बस डाउनलोड करें और होलसेल में कपड़ों की शॉपिंग करें A से Z तक। टीना का घर बनाने का टोटल समाधान, बाजार भाव से हमारे यहाँ किफायती दाम। घर, दुकान, मकान, गोदाम बनाने के लिए टीना, प्रोफाइल सीट, रंगीन टीना, पाइप आदि सामान की नई दुकान टीना लगाने के लिए मिस्त्री भी हमारे यहाँ है उपलब्ध। महावीर स्टील, 3rd माइल, वेगा मॉल के सामने, चौधरी कंपाउंड। कॉन्टैक्ट नंबर 9709 970981। एसके लाइव ही बेस्ट ऑप्शन है। एसके लाइव का इस क्षेत्र में 24 घंटा टेलीविजन, एंड्रॉइड ऐप और वेबसाइट पर प्रसारण होता है। सोशल मीडिया पर भी हम उपलब्ध हैं। हमारी व्यूवरशिप 9 लाख से अधिक है। सिक्किम, हैथवे और NXT डिजिटल पर, दार्जिलिंग और कालिम्पोंग में दोनों हैथवे और CCN सेटअप बॉक्स पर, क्लामपुर से लेके मैनागुड़ी हैथवे पर, सिटी केबल पर, सिलीगुड़ी और आसपास, नक्सलबाड़ी से पानी टंकी तक NXT डिजिटल में। तो सोचिए नहीं, कॉल करें 7908554308। ब्रेक के बाद आपका फिर से स्वागत है। बढ़ते हैं खबरों की तरफ। कालियागंज विधानसभा क्षेत्र से उम्मीदवार को परिवर्तित करने की मांग में भाजपा समर्थकों ने परिवर्तन यात्रा के रथ को रोक अपनी त्याग पत्र जिला अध्यक्ष को भेजा। कालियागंज विधानसभा केंद्र के भाजपा उम्मीदवार को लेकर पार्टी के भीतर असंतोष खत्म होने का नाम नहीं ले रहा है। जिस दिन उम्मीदवार के नाम की घोषणा की गई थी, उस दिन
भाजपा समर्थकों ने भारी संख्या में एकत्रित होकर पार्टी कार्यालय में तोड़फोड़ की थी और आग लगाया था। दरअसल उत्तर दिनाजपुर जिले से कालियागंज विधानसभा क्षेत्र से सौमेन रॉय को भाजपा ने उम्मीदवार बनाया है। पार्टी के समर्थकों का कहना है कि उनका कहां घर है और वो कौन है वे लोग जानते ही नहीं। ऐसे व्यक्ति को क्यों उम्मीदवार बनाया गया है? उनकी मांग है कि इस उम्मीदवार को परिवर्तित कर स्थानीय किसी व्यक्ति को टिकट कर दिया जाए। इस मांग को लेकर भाजपा समर्थकों ने शहर में एक पद यात्रा निकाली और साथ ही कार्यकर्ताओं ने अपना त्याग पत्र भी उत्तर दिनाजपुर जिले के भाजपा के अध्यक्ष विश्वजीत लहरी के पास भेज दिया है। साथ ही सिलीगुड़ी से चुनाव प्रचार के लिए पहुंची परिवर्तन यात्रा रथ को भी 4 दिनों से रोक कर रखा हुआ है। इसको लेकर पार्टी के भीतर व्यापक असंतोष बना हुआ है। विश्वजीत लहरी ने बताया कि अभी तक कार्यकर्ताओं का त्याग पत्र उनको नहीं मिला है। त्याग पत्र मिलने के बाद वहां इसको शीर्ष नेतृत्व को मेल कर देंगे। उन्होंने कहा कि उम्मीदवार को परिवर्तित करना उनके बस की बात नहीं है। इस संबंध में शीर्ष नेतृत्व ही उचित निर्णय ले सकते हैं। दूसरी ओर भाजपा में असंतोष बढ़ता ही जा रहा है। এখানে বিজেপির কর্মীরা আমাদেরকে যাইতে দিচ্ছে না। তারা বলছে যে এখানে প্রার্থী চেঞ্জ হওয়া না অবধি আমাদেরকে কোথাও যাইতে দিচ্ছে না, আর যাইতেও পারতেছি না। আমরা এখন আর কি করবো, আর কিছু বলার নেই। আমরা শিলিগুড়ি থেকে আসছি, আমাদের পাঠিয়েছে ওইখানকার যা ইসে আছে বিধায়কগুলো আছে ওগুলোই পাঠিয়েছে আমাদের। বন্ধ ওই যে প্রার্থী ঘোষণা হওয়ার পরেই যে বন্ধ, কিসের জন্য বন্ধ এটা আমি বলতে পারবো না। বলছে যে ওই প্রার্থী আমরা চাই না, ওই প্রার্থী চেঞ্জ করতে লাগবে। এখানে আমি গত 3-4 দিন ধরে বসে আছি। আমি আপনাদের ওনার কনভেনারের বক্তব্য আপনাদের ভিডিও ক্লিপের মাধ্যমে আমি দেখলাম, যদিও শুনলাম, কিন্তু ঘটনা হচ্ছে যে এখনও পর্যন্ত আমার কাছে কোনো ইস্তফাপত্র আসে নাই। যদি আসে তারপরে আমি কথাবার্তা বলতে পারি, আর আপনাদের কাছে যখন শুনলাম তবে আমি কথাবার্তা বলবো যে ব্যাপারটা কী আছে। শুনে ব্যাপার হচ্ছে যে ক্যান্ডিডেট তো ঘোষণা হয়েছে, এখন ওদের দাবি আছে লোকাল ভূমিপত্র হতে হবে, দাবি আছে, দাবি ঠিক আছে, ওনাদের দাবি লিখিত আকারে রাজ্য বা কেন্দ্রীয় কমিটির কাছে পাঠানো হয়েছে। এখন তার তো অপেক্ষা করতে হবে, দেখতে হবে, ঠিক আছে। দল যা সিদ্ধান্ত নেবে দলের সিদ্ধান্ত সর্বোপরি। যে মনে হয় যে ক্যান্ডিডেট মানে পরিবর্তন করা দরকার আছে, কেন্দ্রীয় নেতৃত্ব সিদ্ধান্ত নেবে। যদি কেন্দ্রীয় নেতৃত্ব চিন্তা করে না বদল করার প্রয়োজন নেই, আর যে সিদ্ধান্ত নেবে সমস্ত সিদ্ধান্তকে আমাদেরকে মাথা পেতে নেওয়া উচিত আর সেইভাবে কাজ করা উচিত। কারণ দলের উপরে কেউ নয়, কারণ আমাদের দলে একটা কথা বলা যে ব্যক্তি নয় দল বড়, দল নয় দেশ বড়। আমরা সকলে দেশের জন্য কাজ করছি, আর আমাদের এখন মূল লক্ষ্য 2021-এর নির্বাচন পাখির চোখ। এই নির্বাচনে যে কোনোভাবে আর পূর্ণ উদ্যমে সংগঠিত হবে। আর এই যে একটা অত্যাচারী সরকার, যে যাদের মাধ্যমে সারা বাংলা অত্যাচারিত হচ্ছে, নির্যাতিত, নিপীড়িত হচ্ছে, মা বোনদের সম্মান ধরুন্তিত হচ্ছে, প্রতিনিয়ত মানুষ খুন হচ্ছে, তোলাবাজি এসব চলছে, তার থেকে বাংলাকে মুক্ত করতে হবে। কালিয়াগঞ্জ বিধানসভায় থেকে প্রার্থীর নাম গিয়েছিল, বেশ কিছু প্রার্থীর নাম গিয়েছিল। তাদের যে কাউকে যদি প্রার্থী করতে হয়তো এই ধরনের ক্ষোভ আমাদের সাধারণ ভোটারদের মধ্যে কিংবা আমাদের কমিটির স্তরে, মণ্ডল স্তরে কার্যকর্তাদের মধ্যে এই ধরনের ক্ষোভ উঠে আসতো না। কিন্তু খুব স্বাভাবিক বিষয়, এমন একজনকে ফালাকাটার থেকে, সুদূর ফালাকাটা এখান থেকে 250-300 কিলোমিটার দূর, এমন একজন সোমেন রায় নামে একজনকে প্রার্থী করা হয়েছে। তো তার বায়োডাটা তো এখনও পর্যন্ত খুঁজে পাওয়া যায়নি। জেলা স্তর, রাজ্য স্তর থেকে তার নাম, পরিচয়পত্র কিছু খুঁজে পাওয়া যায়নি। সোশ্যাল মিডিয়ার থেকে আমাদের কার্যকর্তারা খুঁজে বার করার পরে তার যখন বায়োডাটা দেখে, তার বিরুদ্ধে এত এলিগেশন, তার স্ত্রীর ভিডিও ক্লিপিং আছে নিশ্চয়ই আপনাদের কাছে দেখেছেন। এত অভিযোগের পরে কার্যকর্তারা সিদ্ধান্ত নেয় যে তাকে নিয়ে প্রচারে বেরোতে পারবে না। তারপর তারা এককভাবে বসে সিদ্ধান্ত নেয়, মণ্ডল সভাপতিরা, মণ্ডল কমিটি, শক্তিকেন্দ্র প্রমুখ, সহশক্তিকেন্দ্র প্রমুখ, এরকম মোর্চার প্রেসিডেন্ট, মানে কালিয়াগঞ্জ বিধানসভার যারা ব্যাকবোন, মেইন যারা নেতৃত্ব, এরকম 250 জনের মতো নেতৃত্ব, এরা সিদ্ধান্ত নেয়, এরা একসঙ্গে মিটিংয়ে বসে সিদ্ধান্ত নেয়। তারা ইস্তফাপত্র জমা দিয়েছে আমার কাছে। नाबालिग लड़की अपहरण कांड में 2 महिलाएं हिरासत में। नाबालिग लड़की को महिला व एक पुरुष के साथ ट्रेन में चढ़ते देखा गया। एनजेपी के जनता पाड़ा की 16 वर्षीय एक नाबालिग 19 मार्च को अपने घर से लापता हो गई थी। नाबालिग लड़की ने अपने परिवार वालों को फोन कर बताया कि किसी ने उसका अपहरण कर लिया है। घटना के बाद नाबालिग के परिवार वालों ने इस बारे में एनजेपी थाने में गुमशुदगी की रिपोर्ट दर्ज कराई थी। जांच में जुटी पुलिस ने बताया, सीसीटीवी फुटेज से पता चला है कि एक महिला और एक व्यक्ति एनजेपी स्टेशन पर नाबालिग लड़की के साथ
ट्रेन में सवार हुए। न्यू जलपाईगुड़ी थाने की पुलिस ने इस मामले में 2 महिलाओं को हिरासत में लेकर उनसे पूछताछ कर रही है। दूसरी ओर स्थानीय लोगों ने आरोप लगाया कि बाहर से लोग यहां किराए के मकान में रहते हैं। ये लोग पैसे का लालच देकर यहां की लड़कियों को दूसरे राज्यों में तस्करी करते हैं। लोगों ने प्रशासन से तत्काल इसकी छानबीन करने वो नौगांव का दिखा रहा है और ये जो महिला है ये भी नौगांव की है, तो कुछ ना कुछ तो तार जुड़ा हुआ है। और ऊपर से आपका 14 तारीख को भी एक लड़की मिसिंग थी जिसका रिकवरी पुलिस ने किया है, तो कुछ ना कुछ तो ऐसा तार जुड़ा हुआ है। ये हमको लगता है अगर किसी के साथ भाग भी जाती बेटी मेरी तो फ़ोन आता कि हाँ पापा मैंने शादी कर लिया, ये कर लिया, लेकिन वैसा कुछ नहीं। उम्र कितना है अपना बेटी का? 16 साल की उम्र है। क्या चाहते हैं आप? मैं अब सभी से चाहता हूँ प्रशासन तो अपने तौर पर काम कर रही हैं और उन पर पूरा भरोसा है हमें। कमिश्नर साहब को भी बोले थे इस बारे में, तो कमिश्नर साहब भी इन लोगों को ये बोले हैं। प्रशासन अपने तौर पर काम कर रही है और जनता भी इस तरह साथ दे रही है और मैं चाहता हूँ कि और साथ दे हम लोग का। बहुत दुखी है हम लोग। 5 दिन से एक बेटी का जाने के बाद जो दर्द होता है माता पिता का, वो एक माँ बाप ही समझ सकता है। ऐसा लग रहा है कि जिसकी जिंदा लाश हो, सिर्फ खड़ा हूँ, अंदर में कुछ नहीं है। শ্রেয়া কুমারী পান্ডে আছে যে মেয়েটা, এর সাথে এর কোনো কানেক্টেড আছে কি না সে বিষয়ে এখনও জানা যায়নি। তবে ওদের জিজ্ঞাসাবাদ চলছে, আইন আইনের মতো কাজ করছে। আর নীর যে মিসিং আছে তার দুটো কাজ চলছে, একটা নাম্বার মোবাইল নাম্বারও পাওয়া গেছে, সেইটা দিয়ে এগোনো হচ্ছে। তো পুলিশ কাজ করবে আর পুলিশ খুব সুন্দর কাজও করছে, যত তাড়াতাড়ি চেষ্টা করছে ওনারা। তো পুলিশের উপর আমাদের পুরো বিশ্বাস আছে যে ওনারা কাজ করে আমাদের মেয়েটা যে আছে মিসিং বা যাই হোক ওকে খুঁজে পাওয়া যাচ্ছে না, ও যাতে তাড়াতাড়ি ফিরে আসে এটাও। आखिरकार कालियागंज पहुंचे भाजपा के उम्मीदवार सौमेन रॉय अपने ऊपर लगे आरोपों का दिया जवाब, बताया भाजपा का एक सच्चा सैनिक। उत्तर दिनाजपुर जिले के कालियागंज विधानसभा केंद्र से भाजपा ने जब से सौमेन रॉय को उम्मीदवार बनाने की घोषणा की है, तब से भाजपा समर्थकों के मन में एक ही बात उठ रही थी कि आखिर सौमेन रॉय है कौन, कहां के रहने वाले हैं, उनका परिचय क्या है। आखिरकार घोषणा के 4 दिनों के बाद सौमेन रॉय कालियागंज पार्टी कार्यालय पहुंचे और पत्रकारों से बात कर बताया कि वहां चुनाव प्रचार जोरदार तरीके से शुरू करने जा रहे हैं। दूसरी ओर सोशल मीडिया में एक वीडियो वायरल हो रहा है जिसमें एक महिला उनकी पत्नी होने का दावा करते हुए उन पर कई आरोप लगा रही है। इस आरोपों के संबंध में उन्होंने कहा कि वह इस महिला को जानते हैं। उन्होंने उल्टा इस महिला पर कई आरोप लगाया और बताया कि उससे संबंध तोड़ने का मामला चल रहा है। हालांकि उनके उम्मीदवार बनाए जाने से भाजपा के काफी समर्थक नाराज है और यही कारण है कि उनको विरोध का सामना भी करना पड़ा। लेकिन उन्होंने कहा कि वह भाजपा के एक ईमानदार और सच्चा सैनिक है। पार्टी ने उनको उम्मीदवार बनाया है, इसलिए सभी को मिलकर चुनाव प्रचार करना होगा और भाजपा को जिताना होगा। देखो हमार बाड़ी আলিপুরদুয়ার থেকে লোকাল পার্টির আমি কিছু কিছু দায়িত্বে ছিলাম, সেগুলো দায়িত্ব বুঝিয়ে দেওয়া এবং এত দূরে এসে নমিনেশনের কাগজপত্র সব রেডি করে আসতে 3টা দিন লাগবে, খুব স্বাভাবিক। এটা নিয়ে আলাদা করে কিছু বলার নেই। দেখুন রণনীতিটা এভাবে প্রেস মিটে বলা যায় না। হ্যাঁ, আমরা দল কালিয়াগঞ্জে আমাদের যারা নেতৃত্ব আছে, জেলা নেতৃত্ব আছে, আমরা বসে একটা রণনীতি তৈরি করবো। তবে আমাদের মূল লক্ষ্য বাংলা থেকে, এই অপশাসন থেকে বাংলাকে মুক্ত করা, সোনার বাংলা করা। এটা খুব বড় কিছু নয়, খুব স্বাভাবিক। আমি আলিপুরদুয়ার থেকে এসেছি, আমার সহযোদ্ধারা, আমার নেতৃত্বরা একটু আবেগপ্রবণ হবেন, এটা এমন কিছু নয়। আমরা অনেক বড় দল, অনেক বড় পরিবার, ছোট ছোট এই জিনিস থাকবে, আমরা মিলেমিশে একসাথে কাজ করব। আমার বিশ্বাস এগুলো মিটে যাবে। এটা সত্যি উনি আমার বিবাহিত স্ত্রী, তবে আমি আমার মন থেকে, আমার এক কথা আমার আত্মা থেকে তাকে আমি ত্যাগ করেছি। কারণ আমি রাজবংশী ক্ষত্রিয় সমাজের ছেলে, আমি রাজবংশী ছেলে। ও হয়তো আবেগপ্রবণে আবেগে তাড়িত হয়ে আমায় বিয়ে করেছিল, কিন্তু বিয়ের পরে ওর মোহভঙ্গ হয়ে যায়। বিভিন্নভাবে আমি রাজবংশী বলে আমার গ্রাম্য ভাষা, আমার মা বাবা রাজবংশী ছাড়া কথা বলতে পারে না। আমার মা বাবার সাথে টোন টেটকের করা থেকে অনেক অশান্তি হয় এবং ব্যক্তিগতভাবে ওর চারিত্রিক থেকে ত্রুটি ছিল, যার প্রমাণস্বরূপ আমি বা আপনারা খোঁজ নিয়েও জানতে পারবো, আমি নিজেও আপনাদের প্রমাণ দিতে পারবো যে বিভিন্ন রিসোর্টে বিভিন্ন সময় অনেক পুরুষের সাথে সে ধরা পড়েছে, পুলিশ কাস্টডিতে ছিল, কোর্ট থেকে বেল নিয়েছে। তবে এই সমস্ত যে দিকগুলো দেখে কোনো স্বামী ওই রকম মহিলার সাথে সংসার করবে না। ইভেন আপনারা যে প্রশ্নটা করছেন আপনারাও করবেন না বলে আমার মনে হয়। তাই আমি ওনাকে ডিভোর্স মামলা করি এবং সেটা বিচারাধীন, ডিভোর্সের মামলাটা চলছে।
मतदान केंद्रों में आशा कर्मियों की होगी तैनाती, दिया गया प्रशिक्षण। विधानसभा चुनाव के दौरान सभी मतदान केंद्रों पर कोरोना के प्रोटोकॉल का पालन किया जाएगा। अलीपुरद्वार जिले के कालचिनी ब्लॉक कार्यालय में मतदान केंद्रों में कोविड प्रोटोकॉल के तहत अपनाई जाने वाली व्यवस्थाओं की तैयारियां चल रही है। मतदान केंद्रों में थर्मल गन से मतदाताओं का तापमान मापने के लिए आशाकर्मी तैनात रहेंगी। कालचिनी ब्लॉक कार्यालय में इस संबंध में एक बैठक भी आयोजित की गई थी। बैठक में कालचिनी ब्लॉक की आशाकर्मी उपस्थित थी। कालचिनी के बीडीओ प्रशांत बर्मन ने कहा कि प्रत्येक बूथों में कोविड प्रोटोकॉल का पालन किया जा रहा है। प्रत्येक बूथों में आशाकर्मी थर्मल गन से मतदाताओं का तापमान मापेंगे। उन्होंने कहा कि आज की बैठक में आशा कर्मियों की किस बूथ पर ड्यूटी होगी, इस पर चर्चा हुई। আমাদের যারা ভোটে যেসব আশাকর্মী নিযুক্ত থাকবেন, যে কোভিড টেস্ট করবেন, তাদের ট্রেনিং চলছে এবং তারা কোন কোন পার্টে কোথায় নিযুক্ত আছেন সেই ব্যাপারে ডিটেলস আলোচনা হচ্ছে এবং তারা থার্মোগান নিয়ে দাঁড়িয়ে থাকবেন এবং কত টেম্পারেচার এসব দেখবেন, এগুলো নিয়ে বিস্তারিত আলোচনা হচ্ছে। আমাদের পরিস্থিতি প্রায় শেষের দিকে এসে পৌঁছে গেছে। আমরা কালচিনি ব্লক মোটামুটি ভোট নেওয়ার জন্য আমরা রেডি, কারণ আমাদের পোস্টাল ব্যালটের ভোট সামনেই চলে আসছে এবং আমরা যে 10 এপ্রিল যে ভোট আছে সেই জন্য আমরা ফুল ফ্লেজে প্রিপারেশন রেডি হয়ে গেছি। मतदान को लेकर जिला प्रशासन चला रहा है जागरूकता अभियान। अलीपुरद्वार जिला प्रशासन की ओर से विधानसभा चुनाव के मद्देनजर मतदाताओं में जागरूकता अभियान चलाया जा रहा है। अलीपुरद्वार जिले के दुरुस्त एवं दुर्गम क्षेत्रों में मतदाताओं को मतदान के प्रति जागरूक करने के लिए जागरूकता अभियान शिविर लगाया जा रहा है। अलीपुरद्वार जिले के मादरीहाट ब्लॉक के टोटोपाड़ा में एक जागरूकता शिविर का आयोजन किया गया। जागरूकता शिविर में पथ नाटिका द्वारा लोगों को मतदान के बारे में जागरूक किया गया। अतिरिक्त जिला मजिस्ट्रेट मादरीहाट, बीडीओ समेत अन्य प्रशासनिक अधिकारी जागरूकता शिविर में उपस्थित थे। आज के लिए बस इतना ही और खबरों के लिए देखते रहिए SK लाइव, आपका समय आपकी खबर। धन्यवाद।